जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आ चुके हरव ग्राम मझगांव में। और ये देख सकत हो, यहाँ पे बहुत ही जबरदस्त अभी रोपा हो लगत हवय, यानी कि किसानी के दिन तो शुरू हो चुके हैं। तो आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि यहाँ पे धान कैसे लगाए जाथे। और ये देख सकत हो, पूरा लाइन से यहाँ पे दीदी दाई मन के पूरा काम चलत हवय। तो आप मन ला आज मैं लेके जाहूँ ऐसे पास में और दिखाहूँ कि उमन कौन से तरीका से यहाँ पे धान के बीज रोपत हवय। तो आवा चलो, बने रहना मोर साथ, लेके चलत हूँ। और यहाँ पे देख सकत हो, बहुत ही मौसम बने हुए हैं बारिश के। और ये देख सकत हो आप मन यहाँ पे, ये दादा, देख के आना है। ये देखो, खेत में हमन आ चुके हैं, बहुत ही बढ़िया। और ये तरफ आप मन देख सकत हो, धान रोपाई चलत हे यहाँ पे। तो ये कौन से तरीका से धान रोपाई चलत हे, वोला आज मैं आप मन ला अपन वीडियो के माध्यम से जानकारी देहूँ। काबर कि एकदम अलग तरीका से लगत, नया टाइप के लगत हे। जैसे कि आप मन देख सकत हो, चार झन हरय और मस्त यहाँ पे लाइन से रोपत हे। तो अभी हमन बातचीत करब, तो बने रहना संगवारी। और जेन भी हमर चैनल में अभी नया आए हो आप मन, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो आज चलो दिखाथन आप मन ला ये धान रोपाई। तो गाइस, आप मन अलग ही तरीके से यहाँ पे आज धान रोपाई चलत हे और कितना गजब के लाइन से पूरे लगे हुए हैं। और यहाँ पे देखो, डोरी भी बंधे हुए हैं, आप मन ला जूम करके दिखा दूँ। ये देखो, ये डोरी बंधाए हुए हैं लाइन से पूरा। और यहाँ पे पूरा यहाँ से वहां तक पूरे लाइन से डोरी लगे हुए हैं और एकदम कतारबद्ध यहाँ पे रोपा लगात हे। और एला कौन सा तरीका बोले जाथे, वोला तो अभी आप मन ला हमन वीडियो के माध्यम से जानकारी देबो। ये देखो, बहुत ही बढ़िया। और आसपास के खेत मन ला देख सकत हो, सामने में भी पूरा रोपा लग चुके हैं, जैसे कि यहाँ पे दिखत हे। और आगे भी वो तरफ भी लगत हवय। तो अभी आप मन ला हमन यहीं दिखाने वाला हन। और आप मन देख सकत हो, बहुत ही बेहतरीन और मौसम भी बहुत ही जबरदस्त है। जैसे कि आप मन देख सकत हो, आज के नज़ारा एकदम, मौसम पूरा काला काला हो चुके है। ये देखो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, आज मैं हरव मझगांव में। और मझगांव के ये जस्ट ये बगल में खेत हरय, वहाँ पे बहुत ही अलग तरीका से धान रोपाई चलत हे। तो मोला लगिस कि कुछ खास बात है यहाँ पे करके, तो मैं आज आप मन ला दिखाए बर लेके पहुँचे हो रहे हूँ। तो यहाँ पे भैया से मुलाकात हुई, तो ये भैया आज ये कौन से धान है और कैसे तरीके से लगाए जाते हैं, ओकर बारे में आज बताने वाला है, जानकारी हमू मन ला मिलने वाला है। तो आप मन ला भी बढ़िया पता चलही। तो पहली बात भैया से बात करब। तो जय जोहार भैया। जय जोहार, नमस्ते। जी, मेरा नाम, आपका, हाँ, नाम? प्रसाद यादव है और मैं seed work international private company में काम करता हूँ। जी, जी, जी। ये, इसमें हम जो है पांच प्रकार के धान लगा रहे हैं। जी, जी। पांच प्रकार के धान लगा रहे हैं और 40 स्क्वायर मीटर में एक लग रहा है। जी। और ये लाइन से और रस्सी से लग रहा है, जैसा कि आप देख भी रहे हैं। हाँ, हाँ। और इसमें हम ये देखेंगे पांचों प्रकार में, इसमें हमारी भी कंपनी का धान है, दूसरी भी कंपनी का धान है। जी, जी। और हम इसमें ये देखेंगे कि इसमें जो है रोग आ रहा है, किसमें कीट लग रहे हैं, ये सारी चीज़ें देखेंगे। उसके बाद फिर लास्ट में हम देखेंगे कि यील्ड क्या आ रहा है, यानी उपज क्या आ रहा है। हाँ, हाँ। उसी हिसाब से हम लोग जो है ये करते हैं, फार्मर को बताते हैं जी, जी। कि इस धान में ज़्यादा यील्ड, उपज आई है, इसको आप लगाओ। जी, जी, जी। यही सब मिला करते हैं। बहुत बढ़िया। और कहाँ से हैं भैया? मैं जो है अयोध्या डिस्ट्रिक्ट, उत्तर प्रदेश से हूँ। जी, जी, जी। और ये हमारे फार्मर हैं, तुलसीराम साहू जी हैं। तो इनके हम प्लाट में ये जो है, हाँ, ये इन्हीं का खेत है, आप ही का खेत है। तो ये देख सकत हो भैया मन के खेत है। तो कैसे लगत है, आज नया तरीका से लगत है आपके जमीन में ये धान रोपाई चलत है? अब बढ़िया लग रहा है, देखते हैं उपज में क्या है, कैसा है, उसको देखने के लिए लगवाए हैं। हाँ, हाँ, हाँ। भैया के निर्देशानुसार जो है काम हो रहा है यहाँ पे। जी, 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 बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही नया तरीका से और एकदम कतारबद्ध यहाँ पे लाइन से अलग-अलग प्रकार के यहाँ पे धान लगाथे। कौन धान में कितना उपज होथे, कि कौन धान में कितना खराबी आथे, कीट वगैरह आथे, वो सब यहाँ पे पता चल जाही। चार पांच प्रकार के यहाँ पे बीज रोपण होवत हे, जैसे कि आप मन देख सकते हो, दीदी दाई मन के द्वारा यहाँ पे बहुत ही बढ़िया रोपाई चलत हे। तो आज मैं बहुत ही नया चीज मोला भी देखे ल मिलिस और आप मन देख सकते हो पूरा खेत मताए हुए है और वहाँ पे लाइन से ये डोरी जो बंधाए हुए है ओकर अंदर से ही मतलब लाइन से लगवात हवय यहाँ पे भैया जो है, भैया के माध्यम से। तो हमन ला भी यहाँ पे थोड़ा सी जानकारी मिलिस। तो आप मन ला भी अगर ये सब चीज रिसर्च करवाना है तो आप मन भी एक बार ट्राई कर सकते हो। अनेक प्रकार के धान लगवा के कौन सा धान कितना बढ़िया बेस्ट से बेस्ट होथे वो आप मन ला पता चल जाही। तो देख सकते हो बहुत ही जबरदस्त प्रोसेस से यहाँ पे अभी धान रोपा चलत है। तो आप मन की तरफ ऐसा टाइप के रोपाई होथे कि नहीं, आप मन जरूर बताओ कमेंट में। तो आओ चलो और भी आप मन ला दिखाने वाला हूँ मैं यहाँ। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त ये जो धान रोपई ला आप, हमन कह सकथन कि वैज्ञानिक पद्धति से यहाँ पे धान रोपई चलत हे और बहुत ही बढ़िया, यहाँ पे देख सकते हो लाइन से, और यहाँ बहुत ही गजब के बनाए हुए हे। एमा पांच प्रकार के धान रोपाए हरे और कौन सा धान कितना फसल देथे, कि कौन सा धान में कितना कीटाणु वगैरह होथे, वो सब चीज के आप मन ला जानकारी ये रोपा के बाद ही, मतलब फसल आए के बाद ही पता चलही। कहीं भी आओ भाई, पानी बादर के दिन, आज पहली बार हफ्ता भर के बाद पानी शुरू होए हे और आप मन ला मैं दिखाता हूँ, एक ठो खेत पूरा मताए हुए हे, वहां भी लेके चलथी आप मन ला। और ये तरफ देखो, अभी दीदी मन मस्त रोपा लगात हे, ये देख सकते हो। और यहाँ पे देखो पूरा खेत में, अभी खेत पूरा मताए हुए हे, अभी एमा धान भी लगही। और ये तरफ आप मन देख सकते हो, ये तरफ चलत हे अभी रोपा, यहाँ पे भी बहुत ही बढ़िया खेत भर आप मन देख सकते हो, किसान भैया मन ला, दाई मन ला, दीदी मन ला रोपई चलत हे पूरा। ये देखो, ये देखो, कहाँ से हरो आप मन? आए? कौन में हे सरेखा? मोला कइसे नहीं मालूम। अरे, सामने में। अच्छा, चिमरा कोती। ओ, चिमरा का आगे। हाँ, तो ये देख सकत हो, दीदी मन सरेखा से। कतका रुपया रोजी चलत हे? 250। हाँ, 250 रुपया रोजी। अउ ये देखो, भारी मेहनत इंखर मन के, देख सकत हो आप मन। ये दे, लगात हे, रोपई करत हे दीदी मन, एकदम लाइनो लाइन, बहुत बढ़िया। ये देख सकत हो संगवारी हो, ऐसे होथे अपन छत्तीसगढ़ में धान रोपई कैसे होथे, आज आप मन ला दिखा देत हूँ। ये तो अलग ही यूनिक तरीका से होवत हे यहाँ पे, और कितना जबरदस्त लाइन से लगे हुए हे और बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकत हो आप मन, अलग-अलग धान एक ही जमीन में लगे हुए हे और ये वैज्ञानिक पद्धति से यहाँ पे रोपाई होवत हे। धान पे रिसर्च होवत हे कि कौन सा धान कितना ज़्यादा फसल किसान मन के लिए फायदेमंद हो सकथे और कौन से कितना एमा खराबी होथे, वो सब पता चल रही। तो यहाँ पे दीदी मन के बहुत बढ़िया रोपाई चलत, जैसे कि ये दिखत हवय। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला बहुत ही अलग तरीका के यहाँ पे धान रोपाई कैसे होथे, ओला दिखाए रहा हूँ, और कौन कौन सा धान एक ही जगह पे, एक ही जमीन में, एक ही खेत में लगे हुए हैं, वोला भी। तो ये पास अभी चार पांच प्रकार के धान रोपाई चलत हवय, और मैं खेत के अंदर आ गया हूँ, पानी भी गिरत हे, आप मन देख सकते हो, चले में तकलीफ होवत हे। और यहाँ पे देख सकते हो, ये देखो, ये वाले जो खेत है, वहाँ पे चार पांच प्रकार के धान ला एक ही जगह में लगा के अभी रिसर्च करत हे कि कौन सा धान कितना फसल दे सकथे और कौन सा धान कितना बर्बाद होथे, कितना कीटाणु वगैरह होथे, वो सब आप मन ला ये जगह में मिलही। और ये ला बोले जाथे वैज्ञानिक पद्धति से धान के रोपाई। तो वही चलत हे संगवारी हो। तो आज मैं आप मन ला ये नया चीज देखे हूँ, तो आप मन ला भी दिखाए की कोशिश करे हूँ। जेन ला भी अगर धान के बारे में अगर जानकारी और बढ़िया अगर धान के फसल कौन सा तरीका से होथे, कौन सा धान अच्छा होथे, वो एमा आप मन ला जानकारी पता चल जाही। तो आप मन भी ये सब वैज्ञानिक पद्धति यूज कर सकत हो। और आप मन देखे हो ना ये नया तरीका से धान रोपाई, और मैं भी देखे हूँ पहली बार, तो आप मन ला भी दिखाए के कोशिश करे हूँ। और ये हरे मझगांव, जहाँ पे आए हरन, और पानी भी शुरू हो चुके हे। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू और प्यारा प्यारा कमेंट कर दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।